जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल म। अउ उम्मीद करथों संगवारी हो, आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त होहू। अउ आज हरे छेरछेरा के दिन, त आप सब झन ला हैप्पी छेरछेरा। त संगवारी हो, आज ना मौसम ह ना बदले च नहीं, इतना ये हे ढके, अउ रात में थोड़ा सा पानी भी गिरिस हवे, अउ इतना ठंडी ठंडी हवा चलत हवे। बाहर तरफ निकलत हवों संगवारी हो, थोड़ा सा बाहर तरफ निकले हवों मैं हा। अउ अस्सू मन पतंग उड़ात हवे, एकदम ठंडी ठंडी हवा चलत। वहाँ दे रुई कुनाल मन कहाँ गे रहिसे? या खो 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 करत रुई या। निन्नी सोए रुई, ददा कैसे ठिठुरत हे, कौन निकाले इसने तोला? ठंडी नहीं लागत बेटा? ठंडी नहीं लागत हे रुई? चल निन्नी बुलात हे। नहीं कहता इतना कांप करा कांपत हवे। चला हम अगर आगे ताबो। तो संगवारी हो, मैं थोड़ा से बाहर तरफ निकले रहे हूँ। अउ छेरछेरा वाला मन आए के चालू हो गए हवे। अब मैं जब उठे हूँ ना, त एक दो टोली आ गए हवे, समझ ले। दो झन, मतलब दो एक मन आ गए। मोला आवाज आत रहिसे, बट मैं उतना देर ना उठ गए रहूँ, बट ना गुड़िया ल सुलात रहूँ, काबर कि ओह मोला काम नहीं करे ल दे, अगर उठ जाथे ते। तब ओ सो गए। त इतना सच में संगवारी, इतना ठंडी ठंडी हवा चलत हे ना। तो संगवारी हो, अपन व्लॉग में बने रहो। अब चालू करूँ मैं यहाँ खाना बनाए के, आगी जलाहूँ। संगवारी हो, छेरछेरा वाला मन आगे, छेरछेरा मांगे। नी देबो ता। चल लावत है। उसने दे जब ये अरे देख बेटा, आ छोटू चला अभी तक। आ छुट्टी है। संगवारी हो, वहाँ दे बैंड बाजा के साथ आवत छेरछेरा मांगे बर। देखावत। ए बाजा वाला मन आ गे हे। एमे एकला चुंगड़ी में डारत हो? आई, ए दे। के झन के दे? 17। 17? हाँ। दू झन के हो गया। आई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 9, 10, 11, 17 झन के, 12। चल ले, सब ढार देथों भाई। आई, ए, ढार दे बाबा। संगवारी हो, मैं नहा डले हूँ अउ ना गुड़िया ल भी आज यही करे हूँ, रेडी करे हूँ। आज हो है थोड़ा से ठीक, तब ना हो गई अपन बड़ी मम्मी घर तरफ, तब वहाँ बैठे आवे। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए, अउ शाम के टाइम में बनत हे शाम के खाना, मतलब रात के खाना। अभी चावल चढ़े हे चूल्हा में, सब्जी बन गे हे, सब्जी दाल बन गे, अभी चावल बनत हे। अउ गुड़िया रानी हा आज अपन दादी सन भाजी साफ करत हवे। ये भाजी साफ करत हस बेटा? इते मुंह में काला डालत हे। तो संगवारी हो, खाना वाना खा के आगे हवन, सब काम हो गए। अउ मोर काशवी ह रोवत हे सोए बर, है ना? अउ सोए बर नहीं रोवत हे, हाँ, बस। का हो गए? मैं ओकर साथ सोई जगह को ये करत हवे ना रे। तो पापा पास जान बेटू। दे, वहाँ देख तो काजू पापा का देखाथे काशवी ला। नहीं देखा, हटा। तो संगवारी हो, आज के छोटे से व्लॉग कैसे लगिस आप मन ला? अच्छा लगिस होही त लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो ना जी। चलो मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो।